अॼु मुल्क जी हैदराबाद में भी जश्न आज़ादी तकरीबूं वॾे जोश और जज़्बे सां जारी है। सुबह थींदे ही मुख़्तलिफ़ सरकारी इदारनि तोड़े निजी स्कूलनि में जश्न आज़ादी तकरीबूं मुनक़द कई हुयूं। तकरीब की शुरुआत क़ौमी तराने पाकिस्तानी परचम के बुलंद करण सां कई वई। हैदराबाद शहर की मुख्य तकरीब डिस्ट्रिक्ट कौंसिल सेक्रेटरीट हैदराबाद में थी। तकरीब में DC हैदराबाद, DIG और SSP हैदराबाद शिरकत की। मुझे इन लोगों की थॉट बहुत अच्छी लगी कि यहाँ पर एक्टिविटी होती है हर वीक, तो वीक से एक्टिविटी होने से ये है कि फिजिकली एंड मेंटली बच्चे बहुत अच्छे और स्ट्रॉन्ग होते हैं। ॾाढी खुशी है। पाकिस्तान जिंदाबाद। जश्न आज़ादी जो ॾींहुं एक भरपूर तरीके सां मल्हाए। बे पासे मुख़्तलिफ़ इलाइक़नि तोड़े स्कूलनि में तकरीबूं पिण मुनक़द कयूं वयूं। स्कूल में फंक्शन रखंदा आहियूं, डांसियूं 14 अगस्त वाइट एंड ग्रीन ड्रेस वठंदा आहियूं, उहे पाईंदा आहियूं ऐं सेलिब्रेट कंदा आहियूं। असांखे लाइ सुठो मज़ो पियो अचे ऐं असांखे ॾींहुं जोश सां मल्हायूं, ख़ुशी सां मल्हायो। पाकिस्तान जिंदाबाद। 14 अगस्त तमामु ख़ुशीअ सां ऐं तमामु मल्हाई वञे पई। ॾाढो सुठे नमूने सां मल्हायो आहे। स्कूल वारनि ॿारनि ॾाढी सुठी परफॉर्मेंस पेश कई आहे। असांखे तमामु वॾी ख़ुशी आहे ऐं असांजो ईअं सम्झो हिकु सुठो इवेंट आहे। पंहिंजे बचड़नि सां गॾु मुल्क जी आज़ादी पिया मल्हायूं, वॾो मज़ो पियो अचे। किल ब्राइट स्कूल, न्यू ग्रामर स्कूल, मेरान स्कूल में ॿारनि पारां टेबलोस पेश करे दाद हासिल कई वई। असांखे इन ॾींहं खे ख़ुशी सां मल्हाइणु घुरिजे। असांजे स्कूल में हीअ असां प्रोग्राम रखियो आहे। बच्चनि जी तमामु जोशीले अंदाज़ सां हिते हिन में हिसो आहे। आज का दिन बहुत अच्छा था। हर साल 14 अगस्त जोश खरोश सां असीं मल्हाईंदा आहियूं। 14 अगस्त के हवाले सां तमाम स्कूलनि में एक्टिविटी थी रही है। सुबह का शाम ताईं हैदराबाद शहर में जश्न आज़ादी रैलियूं कढी शहरनि आज़ादी जो जश्न मल्हायो। कैमरामैन नसीरुद्दीन सां गॾु फिरोज़ बब्बर, सिंध TV न्यूज़ हैदराबाद।